करंट डेज़िग्नेशन आहे बट इन जे पुठियां टे ॿियूं जॉब्स आहिनि जेके मां स्विच कंदो कंदो हिते पहुतो आहियां जंहिंमें पहिरियां पहिरियां जॾहिं मां यूनिवर्सिटी खां पास आउट कयो सिंध यूनिवर्सिटी खां त मां असिस्टेंट डायरेक्टर बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम सिलेक्ट थियुमि ऐं सर्व कयो सर्व करण बाद में आई गॉट एन ऑपोर्च्युनिटी

असिस्टेंट कमिशनर थियुमि ऐं असिस्टेंट कमिशनर तौरु सर्व कंदे मूंखे 3 साल गुज़री चुका आहिनि ऐं इहो सफ़रु अञा हले थो हाणे एक्चुली ॻाल्हि इहा आहे त ही मुंहिंजो जेको सफ़रु आहे इहो मुंहिंजे ख़्वाबनि जो सफ़रु आहे मां चाहियो त मां बहितर खां बहितर अचीव कंदो वञा ऐं उन सफ़र ॾांहुं उन मंज़िल ॾांहुं मां कदम वधायो एफट्स लॻायूं ऐं अलहमिल्ला मूंखे अला साईं कामयाबियूं ॾींदो वियो बट हिते वेठल सभिनी नौजवाननि खे मां सिर्फ़ इन ॻाल्हि ते मोटिवेट करण जी कोशिशि न कंदुमि त हू असिस्टेंट कमिशनर थियनि पीसीएस कनि सी एस एस कनि या ब्यूरोक्रेसी जो हिसो थियनि नो डाउट ब्यूरोक्रेसी हिकिड़ी स्टीम्ड ऑर्गनाइजेशन आहे जिते तव्हां सर्व करे सघो था ऐं डिलीवर करे सघो था बट जीअं मूंखां अॻ में कुझु दोस्तनि ॿुधायो त को बि प्रोफेशन हुजे अगरि यू आर सिग्नेचर पार एक्सलेंस इन यॉर फील्ड यू आर द स्टार पोइ उन खां बाद में इहो मैटर नथो करे त तव्हां सूट बूट पाए करे ब्यूरोक्रेट थी करे किथे सर्व करण था वञो या हिकिड़ा मेरा फाटल कपिड़ा पाए अगरि तव्हां हिकिड़ो ॾखाण को कमु था कयो लोहार जो कमु था कयो या अगरि तव्हां तबला नवाज़ आहियो सिंगर आहियो को बि तव्हांजो ट्रेट आहे हुनर आहे अगरि तव्हां हुन अगर में सिग्नेचर पार एक्सलेंस जी लेवल ते पहुची था वञो त तव्हां कमाल आहियो अच्छा हिते असांखे घुरायो थो वञे पंहिंजी जर्नी तव्हां असां शेअर कयूं पंहिंजी एफट्स जेके असां पुट इन करे हिन मंज़िल ते पहुता आहियूं उहे तव्हां सां शेर कयूं था हीरोज़ जीअं मैडम असांखे चवे थी माशाला ॾाढी ख़ुशी थी थिए इहो ॿुधी करे बट एक्चुली जेके रियल हीरोज़ आहिनि असां उन्हनि खे बि पंहिंजी ही जेका सक्सेस आहे उहा डेडीकेट कयूं इहो असांजो फरीज़ो आहे फर्ज़ु आहे हाणे मुंहिंजी ज़िंदगी में अगरि मां हिन मंज़िल ते पहुतो आहियां त इट इज़ नॉट ऑल बाए माए सेल्फ त मां ऑल टुगेदर किथां उथी आयुमि पंहिंजी एफट्स वॉट आई एम टूडे इन जे पुठियां हिकिड़ी पूरी काइनात आहे माण्हू आहिनि फ़र्द आहिनि उन्हनि जूं दुआऊं आहिनि उन्हनि जूं एफट्स आहिनि उन्हनि जूं क़ुर्बानीूं आहिनि ऐं उहे जॾहिं पंहिंजो पंहिंजो रोल प्ले था कनि तॾहिं वञी असां जहिड़ो हिकिड़ो बाए प्रोडक्ट जनम थो वठे असां प्रोडक्ट आहियूं ॿियनि माण्हुनि जी एफट्स जा उन में सभिनी खां पहिरियां मां अगरि कंहिंजो शुक्रियो अदा कंदुमि त उहो आहे मुंहिंजो वालिद साहबु जेको हिकिड़ो फैज़ मोहम्मद खोखर ॻोठु आहे ॾोकिरी जे भरिसां उते हिकिड़ो मज़दूर हुयो ऐं हीअ मुंहिंजो वालिद साहबु जेका बठो हूंदो आहे ॿुधो हूंदो हुयुसि जिते सिरूं ठहंदियूं आहिनि उन भठे ते मिस्त्री हुयो उहो ॻोठ खां निकितो शहर में लाड़काणे में अची सेटल थियो हाणे अपैरेंटली ॾिठो वञे त मज़दूर हुयो ऐं अणपढ़ियो इंसानु पर हुन वटि इहो विज़न त मां जंहिं मंज़िल ते आहियां पंहिंजे बचनि जो नान ऐं नुस्को अगरि मां उन्हनि खे प्रोवाइड कयो आहे त हाणे मुंहिंजी ईंदड़ जनरेशन जेका आहे इन खां वन स्टैप अहिड़ि वञे हू कुझु अहिड़ो कनि जेको शायदि मां नथो करे सघां त हुन पंहिंजो ॻोठु पंहिंजा मिट माइट एतिरे क़दुरु जो पंहिंजी माउ पंहिंजा भार सभु छॾिया ऐं शहर में अची करे सेटल थियो ऐं लाड़काणे में असां तालीम जो सिलसिलो वधायोसीं हुन वक़्तु प्राइमरी स्कूल हूंदा हुया इहे सरकारी स्कूल हूंदा हुआ उन्हनि मां असां पढ़ी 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 हिन मंज़िल ते अची पहुतासीं त हाणे असल हीरो केरु आहे असल हीरो मां न आहियां अगरि मुंहिंजो वारिद उन्हनि ॾींहंनि में मूंखे चई छॾे आहे त मां बि मज़दूर आहियां अच मूंसां गॾु हाणे तूं बि जवान थी वियो आहे मज़दूरी कर त हीअ मुंहिंजे अंदरि जेको जुनूनु पैदा थियो ऐं हिकिड़ो ऑलटुगेदर मां हिकिड़ी नई दुनिया नई संत ॾिठी एफट जे लाइ ऐं जिते मूंखे हॉराइज़न ऑफ सक्सेस नज़र अचणु लॻो त भई हा हीअ बि थी सघे थो हीअ बि थी सघे थो मां हीअ बि करे सघां थो अगरि मुंहिंजो पीउ मुंहिंजे अंदरि इहे ख़्वाब पंहिंजा जेके आहिनि इंजेक्ट न करे आहे त शायदि मां तव्हांजे साम्हूं न हुजा हा so, सो मुंहिंजी सॼी सक्सेस इज़ डेडीकेटेड टू माए फादर उन खां बाद में सर मुख़्तार समूह जहिड़ा उस्तादु हाणे सर मुख़्तियार समूह मूंखे नॉलेज सेंटर ते पढ़ायो आहे सो सर जी त मुंहिंजे ख़्याल में वार वार खे तव्हां उखेड़े ॾिसंदव त तव्हांखे इहा ई जुस्तू हिकड़ी नज़र ईंदी त हीउ नौजवान अॻिते निकिरी वञनि सो सर असांखे मुसलसल लैक्चर्स ॾींदो रहंदो हुयो मोटिवेट कंदो रहंदो हुयो सर जे ब्रदर इरफ़ान समू हुन बि सी एस एस क्वालीफाई कई त साईं हुनखे बार बार घुराए असांखे लैक्चर्स ॾियारींदो हुयो ऐं उन्हनि लैक्चर्स खे ॿुधी ॿुधी असां मोटिवेट थियासीं ऐं असांखे लॻणु लॻो इफ ही केन डू इट वी कैन डू इट एस वेल ऐं पोइ इन नक्श क़दम ते हलंदे हलंदे असां बि क्वालीफाए करे वियासीं हाणे सभिनी नौजवाननि सां मां मुखातिबु थींदुमि त लाइफ में कुझु बि करणो आहे उन में अगरि तव्हां कामयाबी माणणु चाहियो था त उन काम्याबी माणण जे लाइ ऐं ज़िंदगीअ खे फ्रूटफुल बणाइण जे लाइ हिकिड़ो वखरु आहे ज़िंदगी गुज़ारण जो हिकिड़ो वखरु आहे हिकिड़ो आहे कुझु ट्रेट्स आहिनि जेके पंहिंजे अंदरु शामिलु करणा आहिनि उहे तव्हां पंहिंजे एक्ज़िस्टेंस में शामिलु करे वियो एडॉप्ट करे वियो त पोइ स्काए इज़ इस द लिमिट उन में सभिनी खां पहिरियों जेको अहम नुक़्तो आहे अहम पॉइंट आहे उहा आहे पंहिंजे दाख़िली जेका, जेका जंग हलंदी आहे इंसान जे अंदरु तव्हां मुसलसल तॻो में हूंदा आहियो हिकिड़ो त असां ॿाहिरि विढ़ंदा रहंदा आहियूं ॿाहिरि कोशिशूं कंदा रहंदा आहियूं ऐं मदे मुका मुक़ाबिल जेके असां जूं सिचुएशन्स हूंदियूं आहिनि या जेके ऑब्स्टेकल्स हूंदा आहिनि असां उन्हनि खे फेस कंदा ईंदा आहियूं बट देट कम्स सैकेंड नंबर वन इज़ पंहिंजे अंदरु जेका हिकिड़ी मुसलसल जंग थी हले तव्हांजे अंदर ई हिकिड़ो इंसानु वेठो हूंदो आहे जेको तव्हांखे चवंदो आहे नो यू कांट सभिनी खां पहिरियां असां हुनखे ॿुधंदा आहियूं पोइ बाद में कोई ॿियो अची मूंखे चवंदो आहे त यार यस यू कैन नॉट डू दिस पर अगर के जवाब दियन चाहिया तो यस आई कैन डू दिस उन अग में मुखे मुखें अंदर वेठल उन इंसान के समझान मना कन्विंस करण आद समे नो न तो कन्विंस नो थे तो मुख्य कत्ल कर उनकी जगह जवान शुजात वो ए बहादुर किस्म जो इंसान पैदा करण तो इो सफर इहो तव्हांजो दाख़िली सफ़रु आहे इहो दुनिया को, जे साम्हूं अचिणो कोन्हे को बट इट डज़न्ट मीन त इनजी इम्पोटेंस कोन्हे का जेको पंहिंजे अंदर में हारायल आहे उहो दुनिया में कॾहिं बि फ़तहाआात नथो हासिलु करे सघे सभिनी खां पहिरियां तव्हां पंहिंजे अंदर खे फ़तह कयो खटो इनखे उन खां बाद में अच्छा असांजे शाह साईं बि जेको प्री रिक्वेस्ट्स ऐं प्री कंडीशन्स थो ॾे सक्सेस जा उन्हनि में बि इहा दाख़िली जंग सभिनी खां अहम आहे छा साईं जो हिकिड़ो मशहूरु शेरु आहे जेको तव्हां सभिनी ॿुधो हूंदो त सूर्य मरी सोभ खे त दिलि जा वहम विसार हण भाला विढ़ भाकुरे आॾी ढाल म ढाल मता तेघ तरार मार त मतारो थिए इन में असां भालनि जी तरफ़ बि वञूं था तलवारुनि जी तरफ़ बि वञूं था भाकुरे विढ़ण जी तरफ़ बि वञूं था सभिनी ते त फोकस आहे पर पहिरीं लाइन प्री उनखे असां ओवरसी छो था करे वञूं उनखे उन जी तरफ़ असांजी नज़र छो थी वञे उहो छा आहे उहो आहे दिलि जा वहम विसार तव्हां पंहिंजे अंदर में जेके तव्हांखे सेल्फ डाउट्स आहिनि न सभिनी खां पहिरियां उन्हनि खे किल करणो आहे उन खां बाद में आहे फोकस डिटर्मिनेशन ऐं लास्ट रेट ऑफ लीडर हूंदो आहे वंस ही इज़ एस्टेब्लिशड हिस एम्पायर त उहा पाण ताईं महदूदु न रखे उनखे डिलीवर करे वञे पंहिंजी लीडरशिप पंहिंजी कयादत पंहिंजी सल्तनत ॿियनि खे ॾिनो हलियो वञे ऐं उहो ई कमु आहे जेके हिते जेके बि वेठल असांजा सीनियर दोस्त आहिनि जेका उहा एफट कनि था हिननि पंहिंजी सल्तनत ठाहे वरिती आहे हीअ कामयाबु आहिनि पंहिंजी ज़िंदगीनि में पोइ छो अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम मुनक़िद कराइनि था जस्ट डिलीवर देयर एम्पायर टू यू द यूथ ऑफ दिस कंट्री लास्ट में मां तव्हांखे बसि हिकिड़ो शाह साईं जो शेर ॿुधाए हितां इजाज़त वठंदुमि उहो सा सेम शेर आहे बि डिटर्मिनेशन जे हवाले खां ऐं जेको तव्हांजे अंदर जा वहम आहिनि तव्हां उन्हनि सां कीअं था विढ़ो शाह साईं चवे थो त वर नाहे वर में मूं सां ॾेरनि वर वॾो कयो निहारींदसि निजरी बोतनि कारण भर अॻियां टकर टर मतां रोह रतियूं थी आहे हिकिड़ी ख़सीस औरत जंहिंजो जिस्म बि कमज़ोरु जंहिंजे तन ते पूरी तरह सां लटो बि न छो जो उहो लीड़ूं लीड़ूं थी चुको हुयो फाटी चुको हुयो झंगनि छरनि मां जॾहिं हू गुज़री हाणे और इन औरत में इहा एॾी डिटर्मिनेशन केॾांहुं थी अची वञे जो हुनजे साम्हूं अगरि जबल थो अचे त जबल खे चए थी टरी वञु न त मां रोहिरतियूं करे छॾींदीमांए इहा आहे असुलु जंग जेको पंहिंजे पाण में इहो वखरु पैदा करे वियो पोइ उन खां बाद में स्काइ इज़ द लिमिट तव्हां पंहिंजी सल्तनत ठाहे बि वेंदव ऐं उनखे हिकिड़ी लेगेसी बि ॾेई वेंदो ऐं पाण जहिड़ा हज़ारे लीडर्स बि पैदा करे वेंदो ऐं इंसानियत जो जेको असल मक़सदु आहे उहो इहो ई आहे मुंहिंजा जेके बॉइस आहिनि मर्द मुंहिंजा दोस्त नौजवान उन्हनि खे मां चवंदुसि ताक़ीद कंदुसि त तव्हांखे कुझु एक्स्ट्रा एफट पुट इन करण जी ज़रूरत आहे उन वजह इहा आहे त औरत जे ख़मीर में इहे वखरु ऑलरेडी शामिल आहिनि औरत खे सिर्फ़ु ख़ारिजी जेके कंस्ट्रेंट्स आहिनि उहे पेश ईंदा आहिनि दरपेश ईंदा आहिनि हू पंहिंजे अंदरु तमामु घणी स्ट्रेट हेड हूंदी आहे स्ट्रेट फॉर्वड हूंदी आहे क्लिअर हेडिड हूंदी आहे हुन खे कुझु करिणो आहे त हू करे गुज़रंदी ऐं इहो सिर्फ़ु मां नथो चवां असांजो शाह साईं बि चवे थो अगरि मर्द वधीक क़ाबिल ऐं वधीक क्लियर हेडिड हुजे हा त मुंहिंजे ख़्याल में शाह जूं सूरमियूं औरतूं न हुजनि हा मर्द हुजनि हा सो so, तंहिंजे करे नौजवान हिमत कयो ऐं औरतुनि खे असां मर्दनि खे ई हेल्प आउट करिणो आहे इहे औरतूं पंहिंजो पाण खे बि हेल्प आउट कंदियूं ईंदियूं हिननि जे आॾो जेके बि रुखना अचनि था जेके बि कंस्टेंट्स अचनि था उहे ई बि दूरि कंदियूं ईंदियूं असां मर्दनि जो बि इहो फ़र्ज़ु आहे त असां हिननि खे शाना बशाना हली करे हिननि जी मदद करे हिननि खे बि उते ई पहुचण में हेल्प कयूं जिते असां पंहिंजो पाण खे ॾिसणु चाहियूं था थैंक्यू सो मच